Jai
पूर्वे साध्या सन्ति देवाः। ओम राजा
तेजसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं मौर्यं स्वराज्यं वैराज्यं वाग्मेष्ट्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायित्व स्यात् सार्वभौमः सार्वानुशान् दादापराधात् दिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिति श्लोको विहितो मरुतः परिवेष्टातो मरुतस्यावसनगृहे अपेक्षितस्य कामप्रैर्विश्वे देवाः सभासदैति ॐ यो वेदां ब्रह्मणो वेदामृतेनामृतां वै तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च योगीर्दिव्रजां ददुः ॐ विश्वतः चक्षुरत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पादो बाहुभ्यां तमति सम्पतत्रैर्जामा भूमि जनयन् देवैकः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् सिद्धिविनायकाय साङ्गाय सहपरिवारदेवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलेन समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि विनश्यन्ते प्रदक्षिणपदे पदे श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सहपरिवारदेवताभ्यो नमः प्रदक्षिणान् समर्पयामि नमोऽस्मनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरवाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सहपरिवारदेवताभ्यो नमः नमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि न जानामि तवार्चना पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यद्भोजनं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर नरं पापं नरं दुःखं नरं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ते पुण्यांश्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सहपरिवारदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि यस्य स्मृत्या च नामुक्त्या तमः पूजां क्रियादिशो यो नौ सम्पूर्णतां याते सद्यो वन्दे तमच्युता सद्यो वन्दे तमच्युता सद्यो वन्दे तमच्युता अनेकधा ज्ञानेन तत्कृत पूजनेन तेन श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सहपरिवारदेवता प्रीयन्तां नमः प्रणमस्तु मङ्गलमूर्ति मोदया विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सूर्यज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्तानुदिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय हरिरूपाय ते नमः विश्वरूपाय स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रसन्नवरदाय नमस्तुभ्यं विनायक विघ्नशत्रुदल
शरणेति च सुन्दरेति भक्तिप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेत्यगहरे सुजये सुवन्ति तेभ्यो गणेशवरदो भव नित्यमेव